हर हर महादेव भगवान शिव जी की आरती ओम जय शिव कारा शिव ओम ब्रह्मा विष्णु सदा शिव दारा ओम जय शिव ओम कारा अका चतुरान पञ्चानन राजय हंसान गडुदासन वृषबाहन सा जय ओम जय शिव ॐकार दो भुज चार चतुर्भुज दस भुज अति सो तीनो रूप निर्खाता श्रिभुवनजनमोहे ओम जय शिव ॐकारा औषमाला बनमाला रुण्डमालाधारी चंदन मगमद् सोहे बालेशाशिधारी ओम जय शिव ॐकारा शतामर पतामम्म्बर बगा अम्बर अङ्गे सनकादिक गुरुनादिक भूतादिक संज्ञे ॐ जय शिव ॐकार करके मध्य कमडल चर्ख शीतूलारा सुख करता दुख करता जग पालनता ॐ ओम जय शिव ब्रहा विष्णु सदा शिव भी बिबेबका में शोभित ये तीनो एका ॐ जय शिव ॐकारा काशी में विश्वनाथ विराजत नंदी ब्राचारी। नित्य उठ भोग लगावत चारी। ॐ जय शिव ॐ कारा श्री गुण स्वामी जी की आरती जो कोई गंजन गावे कहे तिव नाद स्वामी सुख संपत्ति पावे ओम जय शिव ओंकारा हर हर महादेव घर घर महादेव